एमन कौन हे? नरवा, गरवा, घुरवा, बारी, छत्तीसगढ़ के चार चिन्हारी। अब तुहर भौजी ढूंढे के टाइम आ गे। बिहाव करबा त शहरी टूरी तीर, अउ वहू लव मैरिज। ये शहर हे बेटा, यहाँ कुछ भी करे बर गुरु के जरूरत पड़थे। बाय the way, मैं पूजा। राहुल। हाँ? नाम तो सुनेच होबे। अब हमर मन के कुछ नहीं हो सके। अपन अपन वाली के नाम तो बताओ। नाम लवली हे। बबली। पिंकी। स्वीटी। फेर मैं चाहत हूँ कि मैं आपके सफर में हमसफर बनंव। हमसफर बने बर अभी अउ वक्त हे। मैं इंतजार करहूँ। मोर संगवारी मोर मनमोहनी, मोर संगवारी मोर मनमोहनी, मोरे जान रे, मोरे जान रे पगली दीवानी सजनी। गुरुजी। हाँ। हमला भी भौजी से मिलना हे। तुमन के ईगो हर्ट नहीं होवे का? तुमन मामा मन ला संभालव, तुमन मामी मन ला संभालव। मोर इंस्टाग्राम मा 135 फॉलोवर हे। दीदी, ये तो बहुत ज्यादा हे। तोला तो ब्लू टिक घलो मिलना चाही। भाई बोलत हे, का अचार धरे हस बबा? अइसने म ना मोर ईगो हर्ट नहीं, ब्लास्ट हो जाही साले ला। अब ए मन के ईगो रिपेयर करे बर मोला फार्मूला नंबर 41 लगाए ला पड़ही। तैं अकेल्ला का उखाड़ लेबे? आजा बेटा, बताथंव तोला, अकेल्ला का उखाड़ सकथंव। छत्तीसगढ़ म रहि के अगर छत्तीसगढ़िया आदमी पर हाथ उठाएस ना, तो तोर हाथ के 36 टुकड़ा करके छत्तीसगढ़ म 36 जगह गाड़ देहूं, समझे? एकर बाप हमर संपत्ति ल हड़पे बर आ रहिस हे। एक इंसान के असली संपत्ति होथे माँ बाप के आशीर्वाद, भाई बहिनी के प्यार अउ परिवार के खुशी। यार, ए घर के तो भगवाने मालिक हे। जय श्री राम। गुरु, हमर मिशन के नाम का हे? हमर मिशन के नाम होही मिशन जिमी कांदा। भाई बोलत हे, अब जिमी कांदा खाए के टाइम आ गे हे। जिमी कांदा।